জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। জয় শ্রী শ্রী আদিত্য দেবের জয় হোক। আজ শুনুন 11 বার এই সূর্যদেবের মন্ত্র। পূর্ণ হবে আপনার ইচ্ছা, ফিরবে সৌভাগ্য এবং সূর্যদেবের কৃপায় প্রাপ্তি হবে অর্থ। নমস্কার প্রিয় ভক্তবৃন্দরা, শক্তিমন্ত্র চ্যানেলের পক্ষ থেকে আপনাদের সকলকে অভিনন্দন। আজ এই বিশেষ দিনে শুনুন সূর্যদেবের মন্ত্র। রোজ সকালে ভক্তি ভরে 11 বার, 21 বার অথবা 108 বার উচ্চারণ বা শ্রবণে দূর হয় দারিদ্রতা, প্রাপ্তি হয় অর্থ, পূর্ণ হয় ইচ্ছা, ফেরে সৌভাগ্য এবং সুস্থ ও নিরোগ জীবন পাওয়া যায়। জ্যোতিষশাস্ত্রে বলা হয়েছে যে সকল জাতক জাতিকার রবি গ্রহ শক্তিশালী তারা খুব সহজেই ধনী হয়ে উঠতে পারে এবং মান সম্মান খ্যাতি, সেটা চাকরি হোক, ব্যবসা হোক, যে কোনো কর্মক্ষেত্রে হোক, স্টেবিলিটি খুব তাড়াতাড়ি আসে। তাই প্রত্যেকের উচিত আমাদের রবি গ্রহকে শক্তিশালী করবার। তো রবি গ্রহকে শক্তিশালী করবার কয়েকটি উপায় আছে, পুরুষ নারী নির্বিশেষে প্রত্যেকের এবং প্রত্যেকটি রাশির ভক্তদের উদ্দেশ্যে জানাচ্ছি। প্রত্যেক দিন সকালে ঘুম থেকে উঠেই সূর্য প্রণাম করুন, সূর্যদেবকে দর্শন করুন। স্নান সেরে শুদ্ধ বস্ত্র পরে, ধুতি পরে থাকলে ছোট গুঁজে তামা বা কাঁচের পাত্রে লাল ফুল, লাল চন্দন, অক্ষত চাল দিয়ে সূর্যদেবকে জল অর্পণ করুন এবং সূর্য মন্ত্র বা আজকের ভিডিওতে যে মন্ত্রটি বলা হচ্ছে সেটি 11 বার, 21 বার বা 108 বার শ্রবণ করুন এবং প্রত্যেক দিন নিয়ম করে সূর্য নমস্কার বা যোগাসন বা যোগ অভ্যাস করুন। এতে শরীর মন সুস্থ থাকবে এবং শারীরিক দিক দিয়েও আপনি অনেক সুস্থ সবল অনুভব করবেন। এবং প্রত্যেক রবিবার লাল জাতীয় জিনিস যেমন লাল কাপড়, লাল ফুল, গুড়, গম ইত্যাদি দান করতে পারেন। গরুকে গুড় বা গম খাওয়ান। দরিদ্র ও ব্রাহ্মণদের খাবার ও বস্ত্র দান করুন, ফলে আপনার রবি গ্রহ শক্তিশালী হবে। এইবার শুনবো সেই পবিত্র মন্ত্র। শক্তি মন্ত্র চ্যানেলের ভিডিও ভালো লাগলে অবশ্যই লাইক, শেয়ার, কমেন্ট করবেন এবং সাবস্ক্রাইব করে রেখে দেবেন এমনই ভিডিও প্রতিদিন পেতে। এবং কমেন্ট বক্সে লিখবেন জয় সূর্য নারায়ণায় নমঃ। ওম সপ্ততুরঙ্গে বিদ্মহে सहस्रकिरणाय धीमहि तन्नो रवि प्रचोदयात्। ॐ गृणीशूराय नमः। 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 ॐ
घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय नमः। ॐ घृणीशूराय
घृणीशूराय नमः। ॐ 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 घृणीशूराय नमः। ॐ
घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय नमः। ॐ घिनीशूराय
घृणीशूराय नमः ॐ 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 घृणीशूराय नमः
ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः
ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः ॐ घृणीशूराय नमः।